बोलता बोलता थोड़सेक पावर बढ़ जाछ। तरी भी पण वो महानू छ। एकनाथ महाराजेर डिले परिया 21 वेळा थुक दिनो। जना ऊ 21 वेळा जाताणीन गंगार आंघोळी किदो। अन पुन्हा केलागो, तू 21 वेळा केलागो मार ऊपर थुक दिनो करन केलागो मन गंगार आंघोळी 21 वेळा मन घडी मन जा। अतरा साधु संत लीनपणो चावच। म एकांदी जरी शब्द चुकीरो के दिनो, बालू महाराज तो हानु कुकाई हिये। नहीं, ठीक छ, वयवृद्धाची चलेगो हिये शब्द। पण तू जरा वो अंगांग छोड़ दिनो जेती दर्शको। जेर सारू केवच। प्रभु नामेर छेनी कटाळो। प्रभु नामेर छेनी कटाळो। याचा आवाज। वा, वा। आहा! पक्षी नाई जीवन आपणो, हरी नामेरो छेनी कटाळो, पक्षी नाई जीवन। जीव छे रे झाडेरो पकेरू। आपण भोळे भजनेर सारू। उठे जाय ताटिया मंगाळो। प्रभु नामेरो छेनी कटाळो। काई क्यो? जीव छे रे झाडेर पकेरू। बरोबर? बरोबर छ काई नाना? अब ये तरी एक आपण मनोरंजन कर लिदे। मनोरंजन किदे, संतवाणी गाय, आची वाणी भला वाणी केरी कूं, पण हाये जे बेटे जको मनक्या, सवार ये दन छ काई? छेनी। कारण का? एक की आजेरो दन भळ जाय, दुसरे गामेन भळ जाय, जागाम बदल जाय, पण आजेरो वार टाइम लाबेवाळा। जेर सारू क्यो मा, प्रभु नामेरो छेनी कटाळो। मळो जीवन थोडा पामाळो। मीठो बोला रे आचो वागाळो, उठे जाय माकीरो रामेळो। वा। माया जाळ रे झूठो पसारो। ओरे माई जीवन गुजारो। 84 रो पड़ी ए फेरो। शाबास। निज धामे में जानो पुवारो। कुण खेरा खारो रे दारो, बोला बोला ऊपर रो मेरा। विक्रम महाराज। हॅलो। छोटे भाइयो, महाराज गडबड करे लागा। ठीक छ। पक्षी नाई जीवन आपणो, आपणो खासच पकेरू नाई जीवन छ। आणि ये पक्षी नाई जे जीवन छ, निज धामेम आचो बोलणो आणि आचो वागणो करताणी ना। झिमाबाई धारू राठोड, ओ माता माऊली संवती 51 रुपया आणि संतोष धारू राठोड ओर संवती 51 रुपया। प्यारे भाइयो, कशेरो आशीर्वाद छ आज, म आता आता काई क्यो, आशीर्वाद छ साधुरो, संतेरो, ऋषीरो, मुनीरो, एकांदी योगीरो, जना आवडा कार्य देखेन मला देखेन। एक बेटारी याडी केता गी छ। एक बेटारी याडी केता गी छ। आजा। आहा। दी बेटारी याडी गेमागी छ। दी बेटारी याडी गेमागी छ। हा, हा। आहा, ओरे सारू मंडळी बेटी छ। ओरे सारू मंडळी बेटी छ। आजा। दी बेटारी याडी। आहा, देखो नगरी सुनी पड़गी छ। सुनो देखो। देखो नगरी सुनी पड़गी छ। सेवालाल महाराज की। हा, हा। हा, प्यारे भाइयो, आज याडीर माया आज तुटगी। म जना क्यो तमने, याडीर माया कस। सवेर माई तीर्थ जाय कती जे भाटा आणि पाणी देखेन मळस। पण याडी एक बार डगरगी, ऊ आपणेन देखेन मळेवाळ। खिशेरो फोन जर काढे, दुसऱ्यान फोन लगाय, लाग जाच। पण आपणी डगरगी जे याडीन फोन लागेरो बंद। वसन, दोई बेटी हेताणी केरी छ, दोई भेने हेताणी एके भाईन केरी भिया। आपणी याडी कत गी छ वोन फोन लगाड, फोन। भिया रे भिया ना, काला रे फोन लागे दे। वाह। भिया रे भिया ना, काला रे फोन लागे दे। हाय ना, हाय ना। हा, हा। आहा, तारो पिसा केटे धरे याडी ती बोले दे। तारो पिसा केटे धरे याडी ती बोले दे। फोन बंद वेगी। हानू कोनी बेटा, ओर आजेरो दन छ, जेर सारू लिदो, तम हानू अवघड करी तो म कु लियूं। जेर सारू कटछाप। जना गोपाल कसो रेणो, भाव कसो रेणो आणि संत कसो रेणो, ओर वळख रेणो, वळख। नामेती भज रे विठ्ठला गोपाला। मुंडेती भज रे। हा, हा। शाबास। हा, हा। काई क्यो भजन? नामेती भज रे विठ्ठला गोपाला, गोपाला आजो नंद। नामदेव भगती मावे गो। ओरे सारू विठ्ठल आऊवो। नामेती भज रे गोपाल। नामेती भज रे। हा, देव कशाचा भुकेला? देव भावाचा भुकेला, भावाचा। हनुमंतराया सरीको सेवक छेनी, नामदेवराया सरीको भक्त छेनी, भक्त। याडी केलाग नाम्या, नित्य नेमेती केलागो तारो बाप पांडुरेरो भक्त छ, ऊ केलागो निवद ले जावच। अन आज तारो बाप केलागो लकडा लायेन नगरगो छ, निवद ले दे, निवद। याडी केरी ती नामदेवेना। मेजो निवद करावलेना। तेरे मुंडेती भजो गोपाल। हा, हा। धीरो। हा, काई क्यो म? देव कशाचा भुकेला? देव भावाचा। तारो बाप केलागो, आज घर छेनी आणि जे निवद छ, जे थाळी छ, जको पांडुरंगेन वतान आजो, वतान। याडीरो सामळ लिदो। हातेर माई निवद लेलो आणि देवळेन चालो, देवळेन। नामिया निवदेरी भरा लिदो थाळी राज। नामिया निवदेरी वटा लिदो थाळी रा। शाबास। हो, हो, भर लिदो। अन देवेन केलागो, देवा, म निवद ला मेलो छू, ई निवद खो, निवद। देव विचार किदो, खास केलागो अतरा भक्ती छ येर कन, कड, कड, कड मंदिरेरो आवाज यो। कशेरो आवाज? मंदिरेरो। अब आपणे सरीको आवाज हे मंदिरेम हुबरिया काई? कोनी। फार धासीवाळा आपण, देवळ आपणे पड जाय करन। पण नामदेव महाराज काई किदो? अरे, ई कडकड आवाज आरोच केलागो, मारे देवे परिया मंदिर पडच काई को। गच कवळाटी मारो आणि देवेन पकडो, देवेन। वतरा भाव आपणे कन चावच। जना आपणे कन देव आवच, देव। काय क्यो म? ए मुंडेती भगवानेरो जर चिंतन हेगो, तो वाया जायनी, वाया जा। गुरुदेवजी तमारे कुलपाती गुरु। वा, वा। शाबास, नाच। गुरुदेवजी तमार कृपाती। आहा, पाप दबेगा पुण्य राजा रे तू पाप, पाप दबेगा, पाप दबेगा पुण्य राजा रे तू। हा। गुरुदेवजी। हा, काई क्यो म? गुरुदेवजी, तमार कृपाती पाप दबगो पुण्य रे। करताणी वेळेरो बंधन छ। हमार जाते जाते महाराजेन एकांद हमारो जयपाल आग्रह कीधो, थोडेसेको महाराजाजी सुनाव, नंतर करताणी। ठीक छे प्यारे भाइयो, एक साधु संतेरो गाठी बहुत अवघड संत भेटी। जमाई गाठ पड जाय, साडू गाठ पड जाय, साळी गाठ पड जाय, पामणो गाठ पड जाय, पण संतेर भेट हेणो मुश्किल। ओन पाप दबजावू लागच अन पुण्येरो वर्जस जावू लागच। जना हमार भेटी जाय। करताणी वेळेरो बंधन छ। आणि अतरा बोलताणी हम भी अब, हानुज नी? हमार देखीजी।